पौधो सालो और खुदा जो कहर पौधो खुदा बहादुर कहर पौधो बस हाकिम खान बस असां रिश्ते रखण खां तौबा कईसीं तौबा। रईसा असां त मिसकीन आहियूं पर उते को जवान हथ विझंदो पोइ तोखे ॿुधाईंदासीं। पोइ निकिर निकिर तूं तेरे मुंहिंजी अखियुनि जानो त कया हुन पूरो निकिर। खुदा खैर करे अम्मा। सॼी राति गुज़री वई इंतज़ार कंदे कंदे। इजो आया इजो आया इजो आया पर हिननि त हिन ताईं हेॾां अचण जो रुख ई न आहे कयो। बाबा इहा ॼञ बि मुंहिंजे दर ते न ईंदी। खैर घुर अम्मा खैर घुर। बाबा मुंहिंजे खैर घुरण सां कुझु बि न थींदो। जेसी ताणी हाकिम खान ज़िंदा आहे मुंहिंजे दर ते ॿिए कंहिंजी बि ॼञ नथी अची सघे। अम्मा दिलावर खान जी हयाती में हाकिम खान असांजे मथां ज़ुल्म नथो करे सघे। अदा जो ना खून लोड़े छॾियो इन खां वधीक दिलावर खान कहिड़ो ज़ुल्म तो करे सघे। तूं वे मां मलुक वारनि सां मिली अचां थो। बाबा हाणे उन्हनि सां मिलण अजाई आहे। थी सघे थो अम्मा मता उन्हनि मथां का ॿी मुसीबत आई हुजे। भली बाबा तव्हां उन्हनि सां मिली पंहिंजे दिलि जी तसली कयो। अल्लाह खैर करे अम्मा मां उन्हनि सां मिली जल्दी मोटी थो अचां।
महारानी ओ महारानी हाँ बाबा पुट रीली दफ़े छा बाबा जल्दी तक मैं बुधा वरी जल्दी वनी कह डॉक्टर जो बंदोबस्त कर हिते खतरो तो ना है न पुट हिते को भी खतरो ना है बाबा पुट वनी तेल तो कोसो कर बाबा बच्चियो कमीनो के जहाजो गोली सुठी लगल अथस घणो वक्त गोलीअ जे असर खां बची कोन सघंदो जेकॾहिं गोली लॻल अथसि त पोइ सुभाणे पुलिस साण करे रुस्तम जे समूरनि टिकाणनि ते छापो हलायो अधु माण्हू किथे लिखी सघंदो हाँ बाबा साईं ईअं करणो पवंदो जेकॾहिं रुस्तम खे हथीको करणो आहे त पर रुस्तम त दिलावर खान जे ॻोठ जो रुख कयो आहे ऐं थी सघे थो त दिलावर खान खां सवाइ ॿियो को बि उनखे पनाह न ॾिए दिलावर खान मथां कोन लही आयो आहे जेकॾहिं रुस्तम असांखे हुन वटि हथ अची वियो त पोइ दिलावर खान खां अॻियूं पोयूं कसरूं कढंदासीं त पोइ देर छाजी हींअर साईं ॻाल्हाए छॾ सूबेदार सिकंदर सां त दिलावर खान जे ॻोठ में ऋण ॿारे ॾे ख़बर पए हिन महाबती माण्हू खे त मूसा खान जो वेर कारीगर ते पेर आहे कारीगर ते पेर हाँ बाबा साईं हाँ हाणे ॿुधाईंदासीं दिलावर खान खे त दुश्मनियूं कीअं निभाइबियूं आहिनि जेसीं ताईं पूरे मुल्क में बाह न ॿारींदासीं रुस्तम हथ न ईंदो ऐं हाणे रुस्तम खे हथ करण खां सवाइ असां बि न वेहंदासीं मथो ढक मां मथो ढक न रहेस जेसीं ताईं असांखे इंसाफ़ न मिलंदो मां पंहिंजो मथो न ढकींदसि उतार नंढे रईस सां वॾी नाइंसाफ़ी कई आहे वॾी नाइंसाफ़ी आख़िर असांजो ॾोहो कहिड़ो हुयो अलाह खां पोइ असांखे तव्हांजो आसरो आहे मां चवंदुसि हाकिम खान खे आईंदा तव्हां सां नाइंसाफ़ी न थींदी मुंहिंजे मां असां माण्हू आहियूं मोहबती ऐं चाहींदासीं त कंहिं सां बि नाइंसाफ़ी न थिए उतार असांजे पुठीअ जूं खलूं हाकिम खान लाहे छॾियूं आहिनि इन खां वधीक नाइंसाफ़ी अञा कहिड़ी थींदी बाबा चयुमि न त इहो हक़ हिसाब हाकिम खान खां वठंदासीं असांखे हक़ ॿियो को बि न घुर्जे सिर्फ़ु हाकिम खान खे इहो चओ असांजे विच में न अचे असां माइटी कई आहे कोई गुनाह त नथा कयूं अम्मा मां सम्झाईंदुसि हाकिम खान खे आईंदा हू तव्हांखे कुझु बि न चवंदो बाबा मां चयो न कुझु न चवंदो बाबा मलूक तव्हां वञी छोकिरे जी शादी जी तयारी कयो शाबाश ना दा वॾा न राणी सिर्फ़ मुंहिंजी आहे मुंहिंजी ऐं मुंहिंजी थी वेंदी राणी सां जेको लाऊं लाहिण जा ख़्वाब ॾिसंदो न त मां उन जूं लाऊं कपे सां लाराए छॾींदुसि पर हेॾे तव्हांखे मां एॾी मलड़ी ॾिनी पोइ बि तव्हांजो दिमाग़ ठिकाणे न आयो अदा वॾा जेकॾहिं तव्हांजी मुंहुं मथां कावड़ आहे न त तव्हां भली मुंहिंजी खल लाए छॾियो मां कोन कुझु हूंदुसि बाक़ी जेकॾहिं हे राणी सां निकाह करणु चाहे थो न त मां इहो निकाह करणु
जान ॾींदोमांसि। हाकिम खान, तू मुझी मोहब्बत जो गलत फायदो वठी रहियो आहीं। अड़े ॾे तव्हां हिते छा बीठा था कयो? हलो निकिरो। मलूक, सरकार मुआफ़ कजो, असां ग़लति जॻह ते हाकिम खान, अॼु ताईं दिलावर खान जे दर तां को बि ना उम्मीद न आहे मोटियो, पर अॼु तूं हिननि मिसकीननि खे हिन दर तां ना उम्मीद मोटाए पंहिंजी मुसीबत जा दर खोले छॾिया। हाकिम खान, हाणे तूं हिन ग़रीब जे आहुनि खां कॾहिं बि बची न सघंदे। हाकिम खान, कॾहिं बि बची न सघंदे। ग़रीबनि जूं जेके आऊं आहिनि हाकिम खान, इहे तोखे हिन दुनिया में त छा, पर आख़िरत में बि चैन सां विहण न ॾींदियूं। वॾा वॾा, जेकॾहिं तव्हां मोहबती माण्हू आहियो त पोइ मुंहिंजी मोहबत जी ॻाल्हि छो नथा सम्झो? मोहब्बत? हाकिम खान, तोखे कहिड़ी ख़बर है त मोहब्बत छा थींदी आहे? तुंहिंजे त अखियुनि में रुगी हवस भरियल आहे, हवस। वॾा बाबा, तुसां ॾोहीं आपत जी बहस न करो, ओधर ते। मोलू, मोलू जेको हाकिम खान कम कयो आहे न, दिल त चवे थी हिनखे वरी जेल मोकिले छॾियां। अदा वॾा, मां हाज़िर आहियां। जेल त कुझु ई न आहे। जे तव्हां हुकुम कंदो न त मां पंहिंजो पाण खे गोली हणी छॾींदुसि। जॾहिं मुंहिंजे करे एतिरो कुझु करे सघे थो त हिन ज़िद तां छो नथो लही वञे? अदा वॾा, जान त तुंहिंजे हवाले आहे, पर राणी मुंहिंजो रूह आहे, रूह। ऐं मुंहिंजे रूह खे कब्ज़ करण जी तव्हां बि कोशिश न कयो। वॾा बाबा, मैं ते को मिंथ पिया करना, तो साईं जिद को छोड़ो, ओधर ते। मोलू, मां त ज़िद तां लही वञा, पर घणो हाकिम खान खे कॾहिं बि पंहिंजी धीअ जो संग न ॾींदो। इहो कमु तव्हां मूं ते छॾे ॾियो अदा वॾा। पहिरीं मूंसां इहो वाइदो कर हाकिम खान त तूं कॾहिं बि गाणे सां ज़बरदस्ती न कंदे। जेको कम बि कंदे प्यार ऐं मोहब्बत सां कंदे। अदा वॾा, इहो तव्हां सां मुंहिंजो वाइदो आहे त मां गाणे खे कॾहिं बि तंग न कंदुसि, पर गाणो तव्हां वटि हली ईंदो। ठीकु आहे हाकिम खान, पर कुझु ॾींहं तरस एॾी गाणे सां मां पाण मिलंदुसि, तव्हां हुनखे कुझु बि न चइजो। अदा वॾा, मां गाणे खे कुझु बि न चवंदुसि। इहो तव्हां सां मुंहिंजो वाइदो आहे। हाँ वॾा बाबा, हाकिम खान दा ज़िम्मा मेॾे, ओधर ते।
मिलण छाजो, हिते अचण खां पोइ त असां पंहिंजो सभु कुझु विञाए वेठा आहियूं। एतिरी तकलीफ़ खां पोइ बि हिते रहण छो पिया पसंदि कयो? रेस जो बाबा जे मथां कर्ज़ थी वियो आहे। जेकॾहिं तव्हांजो कर्ज़ मां चुकायां त तव्हां पंहिंजे असल ॻोठ वापसि वेंदो?